सवाल कयो आहे मोहम्मद इस्माइल जान। वो तो चए त अगर पेश इमाम मुसाफ़िर हुजे पोइ छा कजे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेकॾहिं इमाम मुसाफ़िर आहे त उहो पंहिंजी सफ़र वारी निमाज़ यानी कसर करे पढ़ंदो, अधु पढ़ंदो। ऐं जेकॾहिं जमायती उहो बि मुसाफ़िर आहे त उहो बि कसर करे पढ़ंदो। ऐं जेकॾहिं मुक़ीम आहे यानी रहाकू आहे त उहो बक़ाया 2 रकातूं जेके रहियल निमाज़ आहिनि उहे पूरियूं कंदो। मसलन इमाम 2 रकातूं सलाम फेरे पोइ जमायती बक़ाया 2 रकातूं उथंदो ऐं अदा कंदो। मुनासिब इहो आहे त जॾहिं बि मुसाफ़िर इमाम निमाज़ पढ़ाए त पहिरियां इहो ऐलान करे त आउं मुसाफ़िर आहियां, कसर निमाज़ पढ़ंदुसि, अवां पंहिंजा बक़ाया निमाज़ पूरी कयो। पर जेकॾहिं इन खां विसरी वई आहे, निमाज़ शुरू कई अथई त 2 रकातूं सलाम फेरे पोइ बि जमायत खे ॿुधाए सघे थो त आउं मुसाफ़िर आहियां। अहिड़ी तरीक़े सां आम किताब